भक्तजनों, आज करवा चौथ का पवित्र दिन है। आज विघ्नहर्ता मंगलकर्ता गणपति गणेश जी का एक ऐसा चमत्कारी मंत्र बताने जा रहे हैं जिसके 108 बार के जाप या श्रवण से आप अपनी सभी प्रकार की मनोकामनाएं पूर्ण कर सकते हैं। भक्तजनों, ये एक रामबाण मंत्र है जो आपकी धन की समस्या को हमेशा हमेशा के लिए दूर कर सकता है। भक्तों, बुधवार के दिन भगवान गणेश जी की पूजा अर्चना अत्यधिक फलदायी मानी गई है। ये मंत्र आपको विघ्न और संकटों से बचाकर जीवन के हर सपने व इच्छाओं को पूरा करने वाला माना गया है। भक्तजनों, हमारे हिंदू संस्कृति में प्रत्येक शुभ कार्य व पूजा पाठों में भगवान श्री गणेश को सर्वश्रेष्ठ स्थान दिया गया है। प्रत्येक शुभ कार्य में भगवान गणेश को सर्वप्रथम पूजा जाता है। यहाँ तक कि देवता भी अपने शुभ कार्यों को बिना किसी विघ्न से पूरा करने के लिए भगवान गणपति को पूजते हैं। ऐसा इसलिए है क्योंकि देवगणों ने स्वयं उनकी अग्र पूजा का विधान बनाया है। सनातन एवं हिंदू शास्त्रों में भगवान गणपति को विघ्नहर्ता अर्थात सभी विघ्न व संकटों को दूर करने वाला बताया गया है। तो आइए भक्तजनों, विघ्नहर्ता मंगलकर्ता भगवान श्री गणेश जी के इस मंत्र का उच्चारण कर लेते हैं। बस आपको हमारा ये मंत्र अपने घर या दुकान में मोबाइल फोन पर चला देना है और तब तक श्रवण करना है जब तक मंत्र का उच्चारण पूरा ना हो जाए। भक्तजनों, मंत्र को भूलकर भी आधा अधूरा ना सुने, अन्यथा आपको इससे कोई लाभ प्राप्त नहीं होगा, अपितु आपका समय खराब होगा। इसलिए सभी भक्तजनों से निवेदन है कि वे इस मंत्र को पूरा सुने और लाभ प्राप्त करें। और अगर इससे भी ज्यादा लाभान्वित होना चाहते हैं तो मंत्र को दोबारा चलाकर छोड़ दे, आपको और भी अधिक लाभ प्राप्त होगा। भक्तजनों, अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक व शेयर करें और हमारे चैनल दैविक मंत्र को सब्सक्राइब कर ले ताकि आने वाले अन्य वीडियो आप तक सबसे पहले पहुँचे। और कमेंट्स बॉक्स में जय श्री गणेश और गणपति बप्पा मोरिया अवश्य लिखे। तो आइए भक्तजनों, चलते हैं भगवान गणपति के इस मंत्र की ओर। गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। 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 गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम्
उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं
कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् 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 कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्
गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम्
नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम्
उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम्
उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम्
कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्तजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्
गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं
नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् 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 नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम्
उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणम्
उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्।